एगो भक्त माई विंध्यवासिनी के दरबार में जाके बड़ी भाव से कहता कि हे माई, दुनिया में सब दरवाजा घूम गई माई, लेकिन जब राउर आंचल के छाँव पड़ल न मनीषवा पर, सब कोई मनीषवा से मनीष कहता माई सब आशीर्वाद राउर बा। आई लड़का कौना भाव में कहता भैया, निशुंभ शुंभ गर्जनी प्रचंड मुंड खंडनी, काली कपालिनी तू निश्चर विनाशिनी, रोग दुख नाशिनी विधाता के उपासनी, मनीष के प्रकाशनी, हे माता विंध्यवासिनी। लड़का आगे कहता, हे विंध्याचल ली मैया, राउर महिमा बड़ा भारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। लड़का आगे कहता, हे विंध्याचल ली मैया, हे विंध्याचल ली मैया, राउर महिमा बड़ा भारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। हे विंध्याचल ली मैया, हे विंध्याचल ली मैया, राउर महिमा बड़ा भारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। भक्त आगे कहता, यशोदा से राउर उत्पत्ति भइल, कानसा के टेढ़ जब माती भइल, यशोदा से राउर उत्पत्ति भइल, कानसा के टेढ़ जब पाती भइल, पटकल चहलस रऊ वाके देवी, पटकल चहलस रऊ वाके देवी, ई जानत दुनिया सारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। क्या बात है।
लइका आगे कहता गोकुल से माई विंध्याचल में, गोकुल से माई विंध्याचल में, आइलू पर्वत के आंचल में। गोकुल से माई विंध्याचल में, आइलू पर्वत के आंचल में। रौरे जगदम्बा नाम परल, रौरे जगदम्बा नाम परल, ई जानत दुनिया सारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। हे विंध्याचल वाली मैया, हे विंध्याचल वाली मैया, राउर महिमा बड़ा भारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा।